सेन जी महाराज मध्य प्रदेश के बांधवगढ़ के मायने एक छोटी रियासत थी दामाखेड़ी। बठा का राजा जय सिंह जी, शरीर पर कोढ़ की बीमारी। वैदां कनूं इलाज घणो ही करवायो, कोशिश घणी करी, पर बीमारी के कोई प्रकार को फर्क कोनी पड़्यो। वैद लोग जगह ही हाथ ऊबा कर दिया, महाराज, म्हांके तो बस की बात कोनी, आ बीमारी म्हाऊं तो कोनी मिटाई जी। राजा विजय सिंह जी कह रहे, जणा म्हारूं तो रात ही कोनी निकले, कीं उपाय तो बताओ। वैद लोग के, महाराज, एक उपाय है, कोई नौकर के ड्यूटी लगा लियो जो वो थांके कोई मालिश मसाज करी ना जणा रात होरी कटबो करी। भाई खाज करबो करी, मालिश करी जणा थांके दिन कटबो करी। बाकी आ बीमारी मिटणे को कठे नाम ही कोनी। असाधी बीमारी। राजा जयसिंह जी महाराज अपनी दामाखेड़ी रियासत के मायने नाई रेवता, बांकी एक एक दिन की हगळां की बारी बोळा दी, भाई ई बार को ईंकी बारी है, ई बार को ईंकी बारी है। और बी नगरी के मायने ही रामानंद जी का चेला एक महान संत रामसेन रिया करता। सेन जी को पूरो नाम हो रामसेन। सेन जाति कोनी पहली, नाम हो रामसेन। एक महापुरुष हुया, एर नाम अमर हुयो नी, जणा नाई जाति के ओपमा लागी सेन की। जरा सोचो, भक्ति का कता पुण्य प्रताप है, कतो फायदो है कि जाति के सम्मान मिलगो। आज कोई रिप्या बुलावे गायां कबूड़ा का ना, तो ये कहवां फलाण जी सेन भगत। हाँ, तो आज सम्मान वो सेन जी के कारण आज पूरी नाई जाति ने सम्मान मिले। भाई आज कियां ने कोई यार केवे नी भाई, 100 रुपया गायां का जणा फलाण जी, जणा आपां का फलाणा राम जी सेन भगत, संतां को नाम आवे, सम्मान मिले। अर बा सेन जी की एक दिन पोरे पर बारी आयगी। बे भगत हा, गृहस्थी हा। नहा धोर स्नान वगैरह कर तैयारी करिया बैठा। सेन जी कियो, अन्नू दिन आंतण आळो है, अर अन्नू आपां ने राजा के दरबार पर चालणो। समय हुयो, सेन जी महाराज घरों अन्नू तो पग मेल्यो बारे। अन्नू हामा गुरु महाराज मंडली हमेत सेन जी आळा घरां कानी आवे। अब थाने ठा यान का भगत हुए, अर गुरु मिल जे नी, पछे चाहे सूली की सजा है तो ही मायनो कोनी राखे। गुरु महाराज के ऊपर नजर पड़ी सेन जी की, और सेन जी महाराज मन में ही होचो रे, आज तो देखो सोने को सूरज उग्यो है, औ दिन भागी है, गुरु घरां पधारिया। सेन जी महाराज कहवे, सेन भगत घरां संत पधार्या, उठ मिल्या दोन्यू नर नारी। सेन भगत घर संत पधार्या, उठ मिल्या दोई नर नारी। आओ चरण खोल चरणामत लीनो। चरण खोल चरणामत लीना। हृदय हेत हुयो भारी भाई। चरण खोल चरणामत लीना, हृदय हेत भयो भारी। ओ मिणदारी जारी ममता न डोले। मिणदारी जारी ममता न डोले। समझा में संसो है नाई भाई, मिणदारी जारी ममता न डोले, समझा में संशय वे नाई। बोले भगत और भगवान की जय हो। सेन भगत घरां संत पधार्या, उठ मिल्या दोयू नर नारी। चरण खोल चरणामत लियो जणा हृदय में हेत हुयो है भारी। सेन जी महाराज पगां लाग्या, प्रणाम करिया और चरण धोर चरणामत लियो। न्याल होगा सेन जी, मन में होच्यो रे, आज तो जन्म सफल होगो। भाग चोखा जणा। देखो, आज तो कांई है कि संसाधन ही घणा और चावे जणा आपां फोन करर गुरुजी ने बुला ही ल्यां, भाई गाड़ी भाड़ो दे दियां, महाराज आ जाओ। हैं? बी टेम साधु ही मनमर्जी रेवता, आपकी मर्जी में रेवता, दूजे को हुक्म कोनी मानता। हाँ, कहणे हूँ कोनी मानता। पंछी मंछी साधु का दरिया मारग नाय। ये तीन चीजां अपने खुद के हुक्म में रेवती। एक तो मछली पाणी के मायने, मछली ने आपां कह दियां अगूणी जा तो जरूरी है कि अगूणी जाए? बा आपकी इच्छा हुई भी अपने पाणी में फिर। एक डाली के ऊपर कोई जानवर बैठो है, कोई चिड़कली, कमेड़ी, कागलो, पक्षी, बिने आपां कह दियां नी तू आथूणो उड़, तो आथूणो उड़ी गई। खुद की इच्छा हुई जण उड़ी। आ दो ही अपनी इच्छा में रेवे, बियां साधु आपकी इच्छा में रेवता, चाहता तो बैठता, इच्छा होती तो उठता, जता दिन रहणो बता दिन रहता, और जाणो होतो तो राजा के आदेश होतो तो ही कोनी मानता। जणा दरियाव जी महाराज कियो, पंछी मंछी साध का दरिया मारग नाय, अरे अपनी इच्छा सूं उड़ चले बे तो रेवे हुक्म धणी के माय। भगवान को हुक्म ही मानता, दूजे को कोनी मानता। दादू जी महाराज ने एक बार ईड़वो गांव डेगाणे कन, बठा का ठाकर साहब है जका बुलार ल्याया महाराज ने, महाराज म्हांके भी गांव के मायने आप पधारो। दादू जी महाराज आया, गांव के बारले छेड़े पहुंचा, जरा ठाकर साहब कियो, महाराज थे अठे थोड़ा बिराजो। म्हांके गांव में पहली बार आपका चरण मंडे, धन्य हो गांव है, अब भूमि धन्य है। मैं गांव में जाऊं जको हगळा गांव का लोगां ने बुलार ल्याऊं, थाने चोखा भंडार बधावणो कर थाने गांव में ले जाऊं। हाँ, वा महाराज बठे विराजगा। ठाकर साहब पूरे गांव में सूचना दी, सब लोग इकट्ठा गाजा बाजा सहित गीत गावता महाराज कन आया, भंडाणे की तैयारी करी। बापजी अब खड़ा हुओ, अब थाने भंडार गांव में प्रवेश करवां। दादू जी महाराज कियो, बा टाइम की परी गयो, अब कोनी उठां, मैं तो अठे ही रहूं। ठाकर साहब कहे तो बापजी बस गांव में चालणो कोनी? बोले चालणो है, पण आज कोनी चालणो। आज की रात तो ई जगह ही बैठ। जकी जगह दादू जी महाराज बैठा नी, बे गांव का लोगां की मान्यता ही कि ई जगह भूत रेवे। कोई कहवे पहले के पुरानी टाइम में बठे कोई आपस की कोई लड़ाई हुई, जो भी कोई 500 आदमी बी लड़ाई में खत्म हुयोड़ा। गांव वाळा बठे दिन आत्या पछे सुबह दिन उगतो नी, जत्ते बिच्चे रात ने कोई जांता ही कोनी। पूरे गांव का के वो डर बैठगो, बैठगो। ठाकर साहब हाथ जोड़े, बापजी, म्हे थाने बुला ल्याया, अर कुछ अनर्थ होगो तो म्हांको कांई हो, बदनाम हो जाए। महाराज चाहे कुछ भी करो, ई जाग्यां तो थाने रहणो नहीं है। भले इच्छा है तो उठ दूजोड़ी जाग्यां बैठ जाओ, महाराज अठे मत रहो ना, अठे तो हगळा ही भूत होयोड़ा है, रात ने कोई रियो जको आज ताईं जीवतो ही कोनी बच्यो। दादू जी महाराज कियो, चाहे म्हारो और चाहे त्यारो, हुक्म धणी को है, आदेश भगवान को है, ई वास्ते आज की रात तो म्हे तो ई जाग्यां ही बैठा बैठा निकाळां। घणो ही कियो पर नी मान्या। रात भर भगवान का भजन कर्या, सुबह दिन हो गयो। अरे गांव का भाज्या भाज्या गया, चालां देखां तो री महाराज तो जीवता रिया कोनी। बे पूरी रात आ ई होच्यो कि महाराज ने तो भूत मार लिया। सुबह गया जरा महाराज तो बैठा आगे। भजन कर्या, राम राम कर्या, गांव का कोई जान पूछ्यो, बापजी रात ने भूत डराया कोनी कांई थाने? दादू जी महाराज के, जिनको राम भरोसा भारी, उनको डर क्यों लागे, भूत पलीत डाकण और स्यारी, सब देखता ही दूर भागे। भाई राम जी को भरोसो है, भूत पलीत तो आंतरे ही रेवे, क्यों नेड़ा आवे कोई, प्रणाम कर जावे। और बाजू बाळियोड़ो वे नी, माखियां नेड़ी कोनी आया करे। चौमासे के मायने उपाय है, आपणे गायां भैंस्यां ने दूवणी कोनी, माखियां घणी खावे नी, जरा आपां धुओं कर दियां, माखियां डोडी भाज जाए। सब पर बैठे मक्सी का पावक देख भागे, जिनके हृदय ज्ञान है तां कछु कर्म नहीं लागे। मक्खी हर चीज पर बैठे, पर आग ने देखकर दूर भागे। बी प्रकार ए काळ जाळ वगैरह सब जाग्यां लागू है। राम नाम रूपी आग देखे नी, आंको बस कोनी चाले, बठूं है आंतरे ही रहे। अब सेन जी महाराज भी गुरु महाराज के बड़ो कोड हूं पगां लाग्या, प्रणाम कर चरणामत लियो। और ये नवधा भक्ति का अंग है। भाई नवदा कांई है? आयोड़े को आदर करणो, सम्मान करणो, प्रणाम करणो, शरणागत होणो, चरणामत लेणो, सेवा करणी। अर के सेन जी ने पाछी बात याद आई, अरे गुरु महाराज तो आया जका ठीक है, पण आ पोर आळी बारी आज रहेगी नी। मोळा पड़गा मन में, क्यों? के देखो आज ही तो गुरुजी आया, आज ही आ बारी, जे पोर आळी बारी नी होती तो आज आपां गुरु महाराज की शरणागत में सत्संग को पूरो आनंद लेता। आपां पोरे पर जावां, अर गुरु महाराज तो सुबह रवाना हो जी की बात ठाई, कि ये कोई कहणे में रहण वाळा थोड़ी है, अपणी इच्छा में चालण वाळा है। अवी टेम सेन जी महाराज अपणे घरआळा ने कहवे, अर्धांगिनी ने, भाई संसारिक प्रक्रिया में आपां रेवण आळा हां, घर गृहस्थी हां, काले गलती कर जा, राजा के पोरे पर नी जावां तो राजा पूरे परिवार ने खत्म कर दिए। आपां तो कांई गलती करां, पण डंडे पूरो परिवार भुगते। सेन जी महाराज अपणे घरआळा ने कांई कहे, केवे वो सेन जी थे सुणो नी आस्त्री। ए हाँ। आ रसोई करो संतां ताई वो, मैं कामण वो राजा, थे वो कामण सेवा मई रीजो। हे, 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 हाँ। आ मैं जावां राजा ताई वो, थे तो कामण सेवा मईने रीजो। हे, हे। केवे आस्त्री थे सुणो नी सेन जी। आ सेवा करां दोनूं नर नारी वो, राजा रूठे तो राज राखसी। हे, हे, ए, हाँ। आ संत रूठ्या थोड़ा नाई वो, राजा रूठे तो ए राज राखसी। हे, हे, हाँ। बोले भगतपुर भगवान की जय हो। अबी टेम सेन जी महाराज अपणे घरआळा ने केवे, देखो म्हाने तो जाणो पड़ी पोरे। और थाने कोई संतां की सेवा में, गुरु महाराज की सेवा में कमी नी राखणी। चोखो भोजन बणाओ, बढ़िया संतां ने भोजन जिमावणो, अर सत्संग को आनंद लेणो। म्हारे तो आज पोरे पर बारी है, म्हाने तो राज दरबार जावणो पड़ी। केवे सेन जी सुणो आस्त्री, रसोई करो थे संतां ताई, अरे थे कामण सेवा में रीजो और मैं तो जावां हां राजा ताई। सेन जी महाराज के घरआळा के, बाबजी, थाऊं कोई बात छानी थोड़ी है, थे अता समझदार ज्ञानी पुरुष होते हुए भी यान की बातां करो। सेन जी महाराज के, पछे बात में कीं फर्क लाग्यो? बोले, फर्क है को लाग्यो, हळाहळी कर दी थे। लोग तो जीवन बिता देवे गुरु महाराज के घरां आणे की प्रतीक्षा में, और आपणे तो घरां पधारगा और थे को पोरे पर जावां। अबी टेम सेन जी महाराज घरवाळा ने केवे, ये पोरे पर नी जाऊं तो रेवां किसी गांव में? राजा गांव बारे काढ दी, या घाणी पी ली जणा। सेन जी महाराज रा घरवाळा केवे के राजा रिसाई तो आपको राजपाट राखे, आपां पर कोई एहसान कोनी। जे संत रिसाईगा ना तो तीन लोक में कठी ठौड़ कोनी। महात्मा केवे, राम के रूठ्या गुरु शरण में जा। राम जी नाराज हो जावे तो गुरु की शरण में जार पाछा राजी कर सके। कबीर गुरु के रूठता तीन लोक ठौड़ ना। कबीर साहब कहे, जे गुरु महाराज रिसाएगा तो फिर राम जी ने राजी करण वाला दूजा कुण है? हाँ, एक आ भी है, कलेक्टर नाराज हुई जी नी तो बाबू नाराजगी नी करणी, वो पाछो किए। हाँ, बाबू नाराज होगो ना तो चाहे कलेक्टर कत्ती फाइल ने आगे ही रखो, वो पाछी फेंक। क्यों, फाइल तो वो ही आई है। आ आपणी एप्लीकेशन फाइल है नी, ए संत ही आगे पास कर भेज्या करे राम जी कानी। आ ए नाराज होगा तो आ फाइल पीछे ही अटक जावे। बापजी, सेवा तो दोन्यू धणी लुगाई मिलर गुरु महाराज की करां, राजा जाणे अर आपको राजपाट जाणे। सेन जी के घाणी पी ली जणा के परिवार हाथे ही पी लीजा। थाने ओळबो कीं कोनी है। गांव बारे काढी तो हंसता हंसता गांव बारे निकल जा, जे घाणी पी ली नी तो हंसता हंसता खत्म हो जा। पर सेवा गुरु महाराज की कर। सेन जी महाराज मन में होच्यो रे, लुगाई की जात ऊपर अत्तो मोटो भरोसो, जणा आपां के काई करणो एकलां के। भाई आपां तो परिवार हूं डरिया, आपां तो खुद की नी तो ही परवाह कोनी। आपां तो देख्यो कि आपणी गलती हूं परिवार ने सजा नी मिले। सेन जी महाराज बी पोर आळी बारी ने कैंसिल कर दी। अर गुरु महाराज की चोखा करी सेवा। अर अब सत्संग सुणे आधी रात को टाइम। हलकारा मन में विचार करियो, पोरेदार आ जागा। क्यों रे, आज राजा के भई सेन भगत की पोरे पर बारी, वो आयो ही कोनी। कोई कियो वो हाले लाडी जो घणो है कियो, मौत आयगी बींकी। थां ठां राजा हूं हामनो करे जका कोई नगरी में थोड़ी रेवे। कोई कियो रे लाई गरीब आदमी है, कोई काम होगो, लो इकला भी है। भगवान मन में होच्यो रे सेनो तो भगत है, ए संतां की सेवा के कारण पोर आळी बारी कैंसिल करी है। पण राजा ई बात ने कोन माने। राजा तो खाली आ जाणे म्हारो आदेश, बींके अलावा लारली कोई हुणे कोनी। अर जे सेनो पोरे पर नी जाए तो सुबह ही सेने ने सजा मिली। सजा मिली जणा काले पूरी नगरी में बात फैल जाई के ओ घणी भक्ति करी, राम राम करियो तो आडो काई आयो, ओ घाणी पी लीजे। अर लोग राम जी को नाम लेणो बंद कर दी। भाई थां ठां घाणियां पी ले जणा कुण नाम लियो? आधी रात को समय भगवान विष्णु सेम रूप बणायो सेन जी को। नाई को रूप धारण कर राजा के महल में प्रवेश करे। अर बां पोरादारां की नजर पड़े है तो सेनो ही। बण गया भगवान। आपस में बातां करी लाई, गरीब आदमी चुगली मत करज्यो, राजा ने कीज्यो मती मोड़ो आयो। आधी रात बणगा वो हरि नाई, हे जी। हाँ। जाय मिल्या राजा ताही वो, आधी रात बणगा वो हरि नाई। हरि। हाँ। जाय मिल्या राजा ताही वो, हरि को हाथ लग्यो सिरे ऊपर। हरि। हाँ। हाथे कर दी कंचन सारी वो, ममता ने डोले। हे जी। हाँ। बोलिए राम जी महाराज की जय हो। आधी रात बणगा, हरी नाई देखो जाय मिल्या राजा ताई। हरी को हाथ लेग्यो सिर ऊपरे, जणा देह कर दी कंचन सारी। भगवान विष्णु नाई को रूप धारण कर राजा के महल में गया। राजा सूता, कोढ़ की बीमारी, नींद नी आवे। अनु जाय राजा को हाथ, भगवान को हाथ राजा के सिर पर रख्यो। रखता ही तो एक पल में काया कंचन। और थाने ठा राजा कांई ठा कत्ता सालां ऊं बीमारी ऊं पीड़ित हा, करे रात भर नींद ही कोनी ली, हुकी करे हुता ही कोनी। काया कंचन हुई और राजा ने तो एकदम निशंक नींद आई। सुबह दिन चढ़ियो, नौकर विचार करियो, रे काई करियो, राजा टसक्या कोनी गयो दिन के ही तो, ए तो करे निशंक 1 घंटो ही हुता ही कोनी। अर आज क्यों एकदम सुनसान घंटो, आवाज ही कोनी आवे। कोई माय बातां करे सतराम नी होगा है। दिन चढ़ियो, राजा की आंख खुली, दद गया, अरे आ काई बात हुई? अर ज्यों ही आंख्यां के सामने हाथ आया, काया कंचन देख राजा अचंभे में पड़िया रे। हुता जणा तो बीमारी शरीर पर। अर इयान की नींद आज ताई आपां तो याद ही कोना, कांई ठा कत्ता साल पहले आ नींद ली आपां। अर वो देखे की बात याद आई, रात पोरे पर कुण बिन हगळी बात की ठा है। नौकरां ने हेलो पाड़ियो। उठ परभाते ए तो राव राजा बोले, पोरे ते बारी किसकी? हाँ, उठ परभाते ए तो राव राजा बोले, पोरे ते बारी किसकी? परभाते राव राजा बोले, पोरा पर बारी कुण की? ओ सेन भगत ने उरो रे बुलावो। सेन भगत ने उरो बुलावो। देह कर दी कंचन सारी भाई। सेन भगत ने उरो बुलावो, देह कंचन कर दी सारी। बोले राम जी महाराज। जय हो। उठ परभाते राव राजा बोले, रात पोरे पर बारी किसकी? नौकरां ने हेलो पाड़ियो रे, रात पोरे पर कुण हो? नौकर के सेन भगत हो। राजा के बेगो बुलाओ, बीने इनाम देवां, बधाई देवां। पड़दे हूँ बात करता, राजा पड़दे में रेवता, आपण या थोड़ी गुआड़ी मांय ददकर उठ जाता, ये लोग थोड़ी देखता, बा नौकर आज्ञा के बिना मांय बड़नो ही अलाउ कोनी। पड़दे की परली साइड राजा की आवाज आई, सेन भगत ने बुलाओ, बधाई देवां। जणा नौकर देखियो, बधाई गई जी, रात 12 बजे आयो, खाल बाड़ी गयो, मोड़ा आवे जका ने बधाइयां थोड़ी देवे। राजा ने रीस आई है, तो राजा 1:30 में कहवे, घणा दिन हुया है क्यों बीने, बारी 6 बजे और 12 बजे आवे गयो। अणु तो ही बणियोड़ो भगत। अब ठा पड़ी गयो। ए थाने ठा स्टाफ तो नी तो ही ध्यान ही है। राजी हुया गयो, मौत है आज सेने की। अरे भाज्या भाज्या जाए सेन जी महाराज के घर बारले चढ़ू हेलो पाड़ियो। सेन जी तो 4 बजे की नींद आंख्यां में ही कोनी पड़े, अडीके आगे बुलावो आयो को आयो। होय हलकारो यो तो हेलो रे मारियो। हे जी। हाँ। आ सेन भगत घरां है कांई मो। होय हलकारो यो तो हेलो रे मारियो। हे जी। कांई वो थाने बुलावे वो राजा रावल। हे जी। हो जी। जी। आ राजा टूटे थाने देवे कांई वो, थाने बुलावे वो राजा रावल। हे जी। हो जी। ए हाँ। राजा टूटे थाने देवे कांई वो, मिणधारी वो जारी ममता ने डोले। हे जी। हाँ। बोले राम जी महाराज की जय हो। भाई हलकारो हेलो मारियो, सेन भगत घरां है कांई? हलकारा जार सेन जी के घरूं बारले छेड़े हेला पाड़िया, सेन जी घरां ही हो कांई, राजा बुलावे कियो थाने। सेन जी मन में होच्यो, मने ई बात की तो ठा ही, मैं तो उडीकूं कणाक लोई। अर बे हलकारा लोग ओरूं केवे, बेगा आज्यो, राजा राजी होयोड़ा, थाने इनाम दी गयो आज बधाई। थाने बुलावे राजा रावळे, ए राजा टूटे थाने आज देवे कांई। अब कांई दे जिको म्हाने ठा कोनी, पण आज राजी तो करड़ा ही है। सेन जी मन में होच्यो, आंगा आज दिन आया जो देखो डोडा बोले है। गुरु महाराज घरां आया, गलती होगी, आपां पोरे पर गया कोनी। एर गलती करे जके ने हिदो ही ठा है, के गांव बारे के घाणी दो ही है, दूसरो कोई बधाई कोनी। अब होई जियां होई। चालो। सेन जी महाराज रवाना हुए, बी टेम याद आवे रे, चालां गुरु महाराज को आज्ञा तो लेर चालां, आशीर्वाद तो ले लियां। आपणे तो बुलावो आई गो। सेन जी महाराज गुरु रामानंद जी महाराज कन जावे, पगां लागर गुरु महाराज कनूं आज्ञा मांगे, महाराज, म्हारे तो बुलावो आई गो, मने तो दरबार जाणो पड़े। कांई कहे? केवे वो सेन जी सुणो गुरु जी। हे जी। ए हाँ। आज्ञा वो करो अब माता ही वो, जीवता रेवांला तो फेर मिलांला। हे जी। हाँ। हाँ, नहीं तर मिलां सरगां मांई वो, जीवता रेवांला तो फेर मिलांला। हे जी। हाँ। बोले राम जी महाराज की जय हो। सेन जी महाराज जावे जान गुरु महाराज के पगां लागे, गुरु महाराज, म्हाने तो बुलावो आयगो दरबार को, राज दरबार जावां। घंटे खांड ने आ जाऊं नी जणा तो ठीक है, मिल जावां, ज्यादा अडीकज्यो मती। चांस कम है। आज ताई गलती करी जका पाछा घरां कोनी आया। जीवता रेवां जणा तो फेर पाछा मिलां, नी मिलां आगे सरगां के मांय। घड़ी डेढ़ घड़ी ने नी आऊं नी जणा हमज लीजो। सरग लोक पधार के आगे ही मिलाप हुई गयो आपणा। गुरु महाराज मन में होच्यो रे, सेन ने डर पड़ियो है। जके के रक्षा गुरु करे नी, कोई संसार के मायने बाल बांको करण आलो कोनी। गंगादास जी महाराज पोधाम के मायने हुआ, ज्यादा साल की बात कोनी, बार 1000-2000 साल पहले की बात हुवे, जणा कोई कह दी यही गप हुली, कोई फेंकता हुला, कन्ने कुण हो। ज्यादातर आई हुवे कोई बात कहे जरा के कन्ने कुण हो, कांई ठा ही कोनी। पर पो धाम में गंगादास जी महाराज हुया जका तो मात्र 55 साल पहली शरीर छोड़ियो। 55 साल पहली शरीर छोड़ियो, तो मतलब आज 70 साल, 75 साल वाला है जका के टाइम तो बांका तो आराम देखियोड़ा। आज हूं लगभग 58-59 साल पहले की बात, आकेली गांव के मांय हीर सिंह नाम का राजपूत का शरीर खत्म हुयोड़ा ने पहले दिन शाम का 5 बजे खत्म हुया, दूजोड़े दिन दिन के जीवता करिया। 13-14 घंटा बीत्या पछे। आई सेन जी वाली बात। बी टेम गंगादास जी महाराज को बठे बे गांवां का आसपास का लोग विरोध करता गंगादास जी के, थाने काढां म्हे राखां कोनी। आई बात जे पक्षपाती वाली, ग्राम सेवक जी कोई लागे तो कोई कहे, म्हाके पसंद कोनी को ट्रांसफर करो। हैं? बे लोग विरोध करता, बोले, म्हे गंगादास जी ने कोनी राखां। एक दिन गंगादास जी महाराज बैठा रात ने और दादू जी महाराज ने, बापजी, ए लोग अत्ता राखणो कोनी चावे, जणा मैं रहूं क्यों? ए थाने मने राखणो है, जणा बे विरोध करे जका ने थे ढाबो। मैं हाथा जोड़ी कोनी करूं, मने काई लेणो देणो, म्हारे की आंख नु लाटणो ही कोनी, क्यों हाथा जोड़ी करूं? मैं तो थारो मार्ग चलाऊं। ए राजी रेवे, नाराज रेवे, भगवान वो भारत नहीं है, तू ही आन पैस पटक किया कर। अनु हीर सिंह शाम का खत्म हुया नी बे। बी दिन रात के टाइम गंगादास जी बैठा भजन करया, बिन आवाज आई, गंगादास आज टाइम है। तू कहवे हो नी के मैं अठे रहूं कोन रहूं। ए जका थारो विरोध करे नी, ए थारा पग पकड़ी के अठे ही रहूं। बापजी, यान को काई समय आयो है? बोले, तो सुबह फेरी ने जातो रीजे। यार वो नियम है नी, कोई घटना हुई जे जको घर टाळिया करे, बांको नियम हो बे काई के फेरी मांगता झोली। कोई खत्म हो जातो जरा ठा पड़ जाती नी, बी घरां जाता। वो माहौल देखता जरा घर ने टाळ जाता। तू सुबह बी घर ने टाळी मती। बापजी टाळूं नी जरा और रोळो घणो हुई। आगे ही तो हगळा रिसायोड़ा बैठा है। हैं? मोटियार जवान बांगे तो खत्म हुयो और हूं बांने जार सतराम सतराम करूं, मैं तो बस घणा रिसाई। अरे तू बिन हाथ पकड़ बैठो कर जी। बस गंगादास जी सुबह दिन हो गयो, झोली ले रवाना हुया। एर जका हीर सिंह जी का परिवार का बे सब बैठा लोग गुआड़ी के मायने। गंगादास जी गुआड़ी में बड़ और सतराम करियो। आम लगी देखो इनको माथो खराब हुयो। आ कोई नुई बात थोड़ी है, तो रोजीने की आपणी परंपरा है कि भाई जके घर में कुछ खत्म हो जावे, बी घर ने टालनो। इन्हें तो ठा है तो जोरिया नी आवे। लोग बोलिया कोनी, गंगादास जी घर के मांय जावे। एक जणो कियो माथो खराब हो गयो भाई महाराज। ए म्हे गुआड़ी में केने बैठा दिन उगे। थाने ठा कोनी। ए थे जो घर में जाओ, थाने फेरी पावे, अठे किसी फेरी आए? अरे हुयो काई? कियो मांडो तो हीर सिंह रात खत्म हुगो। कियो वो खत्म कोनी हुयो, वो थाऊं नाराज हुयोड़ो हुतो है, हूं बार बिन मनाई। बे तो हुणी कोनी कोई की बात, आंगणे के मांय हुआ नी उड़ा हाथ पकड़ बैठो कर दियो। यां काई करे, पूरो परिवार दुख पावे थारे ताई। यार मने गालियां काढे कियो थारे कारण। तू उठ जा जो मने तो गालियां कोनी काढे। और 14 घंटा पछे खत्म हुयोड़े ने जीवतो कर दियो। बांगा परिवार का बठी चोटी काट बांगा दास बण गा। चोटी काटण को मतलब है आधीनता स्वीकार, शरणागत पक्को। कोई कहे नी फलाना चोटी कटिया भगत है, चोटी कटिया मतलब पक्का, धरती अनु अनु है नी तो पक्का। तो राम जी है, वो कुछ भी करवा सके। कह नी राम जी को राख भरोसो भाई, जे तू राखे राम भरोसो, कमी नहीं राखे काई। कीड़ी ने कण भर पूरे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी उड़े आकाश में, वो बाने ही चूण चुगाई। पण वो राम जी रक्षा बांकी करे जका बिन भार जीवे पूरो विश्वास। हाँ, सेवक होणो पड़े। भाई गंगादास जी महाराज रात ने सूता, जो एक कोई चोर हो जको ऊंट चकड़ो जोत र आयगो, बिन यां एक पो धाम में धान घणो ही। काई के जम्मा जागण सत्संगा होती नी, पहली बे कबूड़ा के रिप्या कोनी आ, बाजरी की जुआर बाजीता। जरे बे कट्टा बोरियां भरीजती नी, जरे बे पो के मायने पुगा जीता। बे बड़ मोरिया और कमेड़ा रेवता, जरे बे महाराज उछालता। जो एक वो छान बनायोड़ी, बा धान कट्टा हूं भरियोड़ी। वो चोर या मन में होच्यो कि महाराज तो कठे सत्संग में गियोड़ा होला। अर जो ही मन बिन चोर ने ठा ई, वो कठे हुण ली कियो आज महाराज फलाणे गांव सत्संग में जाए। तो वो कियो लारे तो कोई है कोनी, आपां चालां जो सकड़ो भर अर बी जुआर को लिया। अब वो संयोग यान को बण्यो, महाराज भी सत्संग में जाणो कैंसिल कर दियो, गया कोनी। होद के ऊपर हुता। बो तो बेफिक्र होग्यो, महाराज तो है कोनी, कुण देखे। छान कानी छकड़े ने बेग लगार पूरो बो कट्टा चिण लिया। महाराज माथो ऊंचो करियो और बस जुवार कन कियो, अब राम जी तो पूगे ही, राम जी ले जान तो लो, आपां ने काई करूंगा। के नी, हद में बसे सो अवलिया, बेहद बसे सो पीर, हद बेहद सूं पार बसे तांका नाम फकीर। बे तो फकीर हा। बोले, आपणी है कोनी, पुगार गया, एर ले जावे, पुगारण वाला जाणे, एर ले जाण वाला जाणे। अब वो छकड़ो भर लेगो। राम कृपा यान की हुई, चार-पांच चक्कर पोके पोक बार-बार काट्या, तड़को होगो, 5 बजण होगी। अर वो दद गयो, विचार करियो रे दिन उगण आलो और दिन उग्यो और कोई देख लियो नी तो हाड फोड़ आल ठोक ठोक। पलान हूज्यो, काई करां कि अब महाराज आयगा होला संगत में। दियाबत्ती की टाइम है, आपां चालो। बी बारणे के जार हेलो पाड़ियो, महाराज, मैं कबूड़ा ताई जुवार ल्यायो, कठे नाखूं? कि उठे ही जठे नाखजे। वो तो हचवंतो बणियो, देखियो, अंधेरे अंधेरे नाख जा, एक एन देख। आन काई ठा, कियो मैं आ जुवार ल्यायो, कबूड़ा ताई, नाखूं कठे? कियो जठे उठे ही नी बठे ही नाख। झोलियां कोनी पड़िया। क्यों लेगो, काई कियां? बाने पूरो विश्वास हो कि वो गाडो भरे तो काई ले जे कठे। अब गुरु महाराज सेन जी महाराज ने कह रहे, सेना विश्वास राख, भरोसो राख। कहे गुरु जी अब सुणो नी सेन जी। हे जी। हाँ, हाँ, तो मन में डर पे काई वो, के तो भगवंत साय करेला। हे जी। हाँ। हाँ, नहीं तो आ देवो थारे ताई वो, के तो भगवंत साय करेला। हे जी। हाँ। बोले राम जी महाराज की जय हो। कहे गुरुजी सुणो सेन जी, अता मन में थे डरपो काई। के तो भगवत साय करेलो और नी आ मालडी देह है जकी थारे ताई। गुरु महाराज के सेन जी ने, सेना, थोड़ो विश्वास राख, भरोसो राख, मन में डर मती। के तो भगवान भली करी, राजा ने भली हूज आई नी जणा माफ कर दी सजा वगैरह। और थाने घाणी पीलेला नी, जणा आ मालडी मंडली लारे कोनी रेवेली, मालडा शरीर थारे हाथ ही है। म्हांके कारण तू घाणी पीलीजी, जणा मैं लारे थोड़ी रेहूं। अभी टेम सेन जी महाराज के मन में मनोबल बढ़ियो, विश्वास हुयो रे, गुरु महाराज हाथे है जणा तो डर ही कोनी। एर जका के गुरु हाथे हुवे बांको बाल ही बांको कोनी, काई करी अपनो। सेन जी तो बठूं रवाना हुवे। अरे अनु राजा साहब नी तो सुबह का ई उडीके हा। घी में छाछ है। ताती है के छाछ है। हाँ। अभी टेम सेन जी महाराज राज दरबार में जावे, राजा साहब उडीके भाई करांग सेन जी आवे, करांग आपां बांगे प्रणाम करां, पगां लागां, क्यों पहलो सुख निरोगी काया। भाई कहवत में के, ए रिप्या पीसा, परिवार कुटुंब है बाद की चीज है, ओ काया निरोगी है जणा सब कुछ है। अब धन कतो ही वे, काया निरोगी नी वे तो बस वो कतो ही धन काई काम आवे। सेन जी जा राज दरबार के मायने, काई सेन जी राजा साहब ने हेलो पाड़े। केवे सेन जी सुणो वो राव जी, आज्ञा करो अब माता ही। सेन जी सुणो राव जी, आज्ञा करो थे माता ही। हाँ, बेग फरमावो, ढील मत ल्यावो। बेग फरमावो, ढील मत ल्यावो। संत कळपे म्हारे घर माई थे। बेग फरमावो, ढील मत ल्यावो। संत कळपे म्हारे घर माई। हाँ भाई, मणधारी ज्यारी ममता न डोले। मणधारी ज्यारी ममता न डोले। समझा में संसो है नाई। मणधारी ज्यारी ममता न डोले, ज्याने संशय नाई। बोले राम जी महाराज की जय हो। केवे सेन जी, सुणो राव जी, आज्ञा करो माता ही। बेगा फरमाओ, ढील मत ल्याओ, म्हारे संत कळपे घर के माई। सेन जी जावे दरबार के माई, जान हेलो पाड़े, राजा साहब, मने बुलायो, म्हारे संबंधित कोई काम है तो मने बेगो बुलाओ, मैं वो काम कर पाछा जावां, क्योंकि आज म्हाने रुकण ने टाइम कोनी, म्हांके घरां संत आयोड़ा। सेन जी की आवाज सुणी, राजा अपणो आसण छोड़ियो, हाथ जोड़ियोड़ा और सेन जी के हामा ही आवे भाग्या। दरबार में लोग बैठा, कियो रे गंगा उल्टी कियां बेवे आज? हाथ तो परजा जोड़िया करे, आज राजा कियां जोड़े परजा का हामा हाथ? कोई माई कियो रे, तू हाथ देख तो री, तने हाथ जोड़ियोड़ा दीखा, पण हाथ है जका कंचन हुयोड़ा है, कोढ़ वाली बीमारी मिटगी राजा की। कियो जणे कोढ़ की बीमारी मिटगी तो सेन जी काई करियो? कियो सेन जी की बारी, भाई जके की बारी हुई जस बीने ही मिली। आपणी बारी हुवे जणे राजा पुणस्या दो तीन बत्ती हुवे गयो। ए रात सेन जी की बारी जो राजा की काया कंचन होगी, जणा राजा है जका प्रभावित हुर सेन जी का हामा जावे प्रणाम करण ताई। अभी टेम राजा साहब सेन जी महाराज ने केवे, केवे राव जी थे सुणो वो सेन जी, मांगे सो हाजर होई। केवे राव जी सुणो सेन जी, मांगे सो हाजर होई। हाँ भाई, राजपाट तो थारे वो वास्ते। राजपाट यो थारे वास्ते। दाल बाटी म्हां ताई। राजपाट देणा थारे वास्ते, दाल बाटी म्हां ताई। बोले राम जी महाराज की जय हो। अभी टेम राजा सेन जी महाराज ने पूछे, सेन जी, थाने याद ई वास्ते करिया के आज थे मांगो नी बा ई चीज थाने मिली। राजपाट सब थांके वास्ते, दाल बाटियां म्हां ताई, म्हाने दो टाइम दाल बाटी मिल जाणी, मैं तो संतुष्ट हूं। और राजपाट जाणे थे जाणो, क्योंकि पहलो सुख निरोगी काया हुया करे। अता दिन राजपाट मांगण घणो ही हो, धन घणो ही हो, पर काया निरोगी कोनी वास्ते म्हाने राजपाट को कोई सुख नहीं मिल्यो। आज म्हारी काया कंचन हुई, एकदम स्वस्थ निरोगा, जणा मने ठा पड़ी के स्वास्थ्य को कत्तो बड़ो मतलब है। मने आज या लागे के राज नी हुवे तो ही आनंद है। अर आ हगळी कृपा थे करी। मैं तो थाने ही जाणूं पोरे, पर बारी थांकी ही नी, आ म्हारी काया कंचन थांकी कृपा पुण्य प्रताप ही हुई है। ई वास्ते ओ राजपाट जाणे थे जाणो बापजी हो, मैं तो अब मस्त भजन करूं। सेन जी मन में होच्यो रे, ए करी भजन, राज ना आए जणा आ आंट बीमारी भी ना सके। हैं? ई राज में गिरे है गियो, इमें फायदो कोनी है। फायदो होतो जणा देवे गए लोग, और आप वाली रोटी कोनी जी, राज थोड़ी जी। सेन जी महाराज ने पूर्ण विश्वास हो, गुरु महाराज दार आपां ने कियो नी, बा महाराज वाली बात पूरी होगी। एर आपां अब लोभ में पड़े, एर राजा कनूं राज को हंकारो भर लियो, तो कोढ़िया वेड़ा फिरण लागे। एर भगवान कारज भी कोनी सारेलो। सेन जी महाराज राजा साहब ने के, राजा साहब, मैं जरूर थां कनूं मांगतो, पण मने पतो है कि थांले खजाने में म्हारे योग्य कोई चीज कोनी। एर मने जकी चीज की जरूरत है, बा थांले खजाने में है कोनी। राजा साहब कह रे, सेना तू मांग तो हरी, है कांई कोनी, हीरा माणक मोती सोना चांदी महल महलात हस्ती घोड़ा पालकी सब। तू मुंडे में बोल कांई जोईजे। बी टेम सेन जी महाराज राजा ने कहे, कांई मने जकी चीज जोईजे नी है जणा मने थोड़ी बोरी खाण दे द्यो। कांई केवे? केवे सेन जी थे सुणो वो राव जी, मैं मांगू सो है नाई। केवे सेन जी सुणो राव जी, मैं मांगू वो है नाई। ओ मैं मांगू एक अटल अविनाशी। मैं मांगू अटल अविनाशी। थे तूठो देवो कांई? मैं मांगू अटल अविनाशी। बोलो राजा देवो कांई? ओ मिणदारी जारी ममता न डोले। मणदारी जारी ममता न डोले। समझा में संसो है नाई। मणदारी जारी ममता न डोले। समझा ने संशय है नाई। बोले राम जी महाराज की जय हो। अब ई टेम सेन जी महाराज केवे, सेन जी सुणो राव जी, अर मैं मांगू, वा थां कन है नाई। राजा साहब के तो मांगो तो हरी, मांग्या में ठा कांई पड़ी। सेन जी महाराज के मैं मांगू एक अटल अविनाशी, थे तूठो मने देवो कांई? मैं तो एक अविनाशी परमात्मा को नाम मांगू, यदि है थारे खजाने में, बोरी भर मने दे दियो, इनके अलावा मने कोई चीज की जरूरत नहीं। भगवान के नाम की बात सुणी राजा साहब के, सेन जी यदि ओ हूंतो नी, तो मैं अता दिन दुख थोड़ी पांता। एर म्हाने थांकी गरज थोड़ी पड़ती। ई नाम के अलावा जोईजे तो ले लियो। सेन जी कियो, ईंके अलावा तो म्हाके जरूरत नहीं। साच ने छोड़ झूठ की बात करां तो कांई लेणो देणो है। म्हाने तो केवल परमात्मा को नाम जोईजे, है तो दे दियो, नहीं म्हाने आज्ञा दियो, घरां जावां, घरां गुरुजी आयोड़ा है म्हाके। सेन जी महाराज तो आज्ञा ली, पाछा रवाना हुए, जा घरां गुरु महाराज के शरणागत हुए, कांई केवे? ले नारेण वो चरणां रे मांयने धरियो। हे जी। हाँ। हाँ, सहाय करी गुरु माता ही वो, ले नारेण चरणां मांय धरियो। हे जी। हाँ। सहाय करी गुरु माता ही वो, दोय कर जोड़े तो सेन संत बोले। हे जी। हाँ। आ जुगां जुगां में साचो साईं वो, मणधारी जारी ममता न डोले। हे जी। हाँ, समझां संसो है नाही वो, मिणधारी गानी ममता ने डोले। हे जी। ए हाँ। बोले राम जी महाराज की जय हो। ले नारेळ चरणां में धरियो, साय कर दी गुरु थे मां ताई। दोई कर जोड़ ए सेन संत बोले जणा जुगां जुगां के मांय साचो है साईं। सेन जी महाराज के ई बात को निष्कर्ष निकळ गो कि राम जी तो हर युग में ही प्रगट है। आ कोनी है कि पहली आवतो और पहली रक्षा करतो, पहली आळा भक्ति करिया जगह प्रगट हूतो, वो तो आज भी है। पर बिने प्रगट करण आळो होणो। कबीर साहब कियो नी, सब घट मेरा साइयां, खाली घट नहीं कोई। बिना परमात्मा के अवशेष एक भी जीव जंतु जानवर, चार खाणी का जीव, 84 लाख योनि सब में ही है। पण बलियारी बिने है जको प्रगट करे। भाई दूध में तो घी है, पूरे दूध में 5 किलो दूध है तो बी में घी है। पण बी घी के मायनूं यत्न मेहनत करर, दूध के मायनूं मेहनत वगैरह करर घी काढ़ लेवे नी, वो जाणकार है। तो इयां ही संपूर्ण ब्रह्मांड में राम जी मौजूद है। दूध मूं घी काढ़ न्यारो करे नी, बियां बी परमात्मा ने कोई प्रगट कर लेवे, महात्मा के बिने बलियारी। सब घट मेरा साइयां, खाली घट नहीं कोई, बलियारी उस घट की जिन घट में प्रगट हो। तो आ जगह संतां का आज नाम चाले, आपां याद करां नी, आने बलियारी है। क्यों है? क्योंकि ये जियां दूध हो, बी मूं घी काढ़ियो, बियां ही ब्रह्मांड में व्यापक परमात्मा की शक्ति है, जकी ने प्रगट कर दी, उजागर कर दी लोगां के सामने। और उजागर कर बाने प्रत्यक्ष या कांच में मुंडो दिखावे नी, बियां बाने प्रमाणित कर पेश कर दी। बाने खुद ने अनुभव करवा दियो, आत्म साक्षात्कार करवा दियो। ई वास्ते आं महापुरुषां को आज आपां गुण गावां। मिणधारी जारी ममता नहीं डोले रे, समझां में संसो है नहीं। बलिराम जी महाराज की।